दो महीना उतारी गईले कुवार मास चढ़ी गईले कुवार मास चढ़ी गईले हो ए बहिनी घर घर होखे तैयारिया जुइतिया माई के पूजन जुइतिया माई के पूजन हो रोवेली बाजिन तिवाइया नयनवा उनका लोरा चुए केसिया बिखरल बाटे केसिया बिखरल बाटे हो ए बहिनी टप टप चुए लाहो पसे नावा नयन से नाही सूझे नयन से नाही सूझेला हो केहू त कहेला चोरिनिया त केहू कुला ना सको ए मैया केहू जे कहे लाहो बजनिया त घरवा से निकालेला घरवा से निकालेला हो हे जुतिया माई नाही सूझे कवनो हो डगरी या कहाँ हो हम जाई कहाँ हो हम जाइन हो तिया माई हई बड़ी दयालु त सब कर मन के हाल जान सबके मन के चाला पूछा हो ए जुत वाहन बाबा तब कर देखे लाधिया नावा कहाँ हो बिलमी गईला कहाँ हो बिलमी गईलानु हो तना बचनिया माई सुनेलियो रोज ते बहन बाबा हो तिवाई पोछिल नायप न हो नाया नामा मुस्काई हम के ताक मुस्काई हम के ताको हो तिवाई हम देबो गोदी में हो लाला नामा त तोहर सहारा उनके संगे जिहाऊ नहीं संगे बिहसहु हो अजुए के नौआ महीनावा तलाल तरे जनम लिहा हो एतिवई कइली जुतिया के बर बिया पर बिया फलदायक हउए हो केहू के देली मैया दुई चार केहू के आंगन भर हो ए बहिनी के कया चरवा सुना कइली वियोग तिवाई रो
देली हो। पिछला जन्म के करम रहे पति के धर्म रहे हो। एतिवाई अब करी अच्छा से करमावा कदर सभक करी आदर सभकर करी हनु हो। एतिवाई मन लाई पूजी हो चरनी आलन तोहरे जामेल हो। मी गैले सोनावा लालनावा त चानियामा हला भरे हो। अरे हो तिवाई मगन हो के नाच गोतिन पौआ पर सासु के पौआ लागहु हो। हे सासु जनम एला हम रोला लानावा सोहरिया रौरा गाई पियरिया रौरा पहिनीन हो। हे सासु हम भूखले जुती या हो पर बिया जुतिया माई के पूजब जुतिया माई के पूजबी हो।